है। बीते सप्ताह बहुत ही प्रोग्राम संगति मन घूम दिली और और पानी मन में भींग गेली, तो है हल्का सा तबीयत खराब है, मगर परमेश्वर जरूर संभाल के राखी, हमारे बीच में है। तो एक बार सेटिंग कर लिया जाए फर्स्ट बार लाइव। तो मैं बहुत ही अच्छा हूँ और रौरे मन भी जरूर कमेंट करा। और हमार सब्सक्राइब पूरे वाला है, 950 हो चुकी है और भी सब्सक्राइब करा ताकि परिवार मोर बढ़ते जाए मोर प्रियो। और सचमुच में परमेश्वर हमारे मन के संभाल कर आई है। आई जी के प्रकार के समस्या में हमारे पायल जाइल, लेकिन परमेश्वर अपन जैसे वचन में कहल कि दूध पिलाए हुए माँ अपन बच्चा के भूल जायल, अपन छौआ के छोड़ दे, लेकिन मैं तो के कभी नहीं छोड़मू, कभी नहीं भुलामू कहल। और सचमुच में कभी परमेश्वर अपन आदि मन के कभी भी नहीं छोड़ेल। आई जे मैं समस्या में भी आहो, लेकिन परमेश्वर मोर बीच में आए मोर प्रियो। आई जी मोर समस्या कम हो जानत हो और मोर प्रभु जानत है। लेकिन मोर प्रियो, बताई चाहन कि परमेश्वर सचमुच में हमार हर समस्या के हल करेल, छोटे बड़े हर जे भी समस्या हो, सब समस्या के हल करेल हमार परमेश्वर। तो आज रक्षाबंधन कर दिन है के मोर प्रियो, और आज तबीयत भी खराब है और घर में हो तो सोचलो कि कुछ वीडियो बनाल जाए और बैल उल चरात हो, घर में कुछ काम है ही न खे। तो मोर प्रियो, सचमुच में एगो वचन याद आ जायल जब मोर प्रियो संध्या के समय रहल और मोर प्रियो और यीशु मसीह मन एक जगह सेवकाई करेन और सेवकाई करके मोर प्रियो यीशु मसीह के लेट हो जायल, मतलब कि कुछ काम रहे यीशु मसीह के और लेट हो जायल। और तब एक समुद्र के पार हो के रहे नाव से, तो यीशु मसीह के आवे के लिए लेट हो जायल। तो यीशु मसीह के चेला हर मन ओकर देखे, परंतु यीशु मसीह के आवे के लिए लेट होयल। तो चेला हर मन का करे ना, चले के लागेन। तो मोर प्रियो, चेला हर मन नाव में बैठ जाए और समुद्र में पार होए के लागेन सब चेला मने। और जब पार होए के लागेन और जात रहन, कुछ किलोमीटर ही जाए रहन मोर प्रियो, लेकिन जब यीशु मसीह आए के उमन के देखेल कि उमन नहीं रहन और उमन आगे मतलब कि नाव में बैठ के उमन पानी में आगे चल रहे हैं। लेकिन मोर प्रियो, यीशु मसीह का करेल, ओकर जगह नाव नहीं रहल, लेकिन यीशु मसीह पानी में चल कर आवेल अपन चेला हर मन के बीच में, चेला मन के बीच में। तो मोर प्रियो, वचन ऐसे बतायल कि चेला मन का करेन, डराए जान, घबराए जान। वो जगह बहुत से कुछ कुछ बात मतलब कि होए के लागल कि बहुत से बात के मन सोचे के लागेन कि समुद्र में बहुत से आदमी मन डूब के मर जाए और वह ये भूत है के यीशु मसीह के भूत के हन। आ डराए जान, घबराए जान, बिल्कुल ही बहुत ही भयानक डराए जाए ना। लेकिन मोर प्रियो, यीशु मसीह पानी में चलते हुए आत रहल, पानी हुए चलते हुए आयल और वो चेला हर में देखन पूरा डराए जान, घबराए जान, पूरा भयभीत हो जान और भूत ही के हैं। लेकिन मोर प्रियो, यीशु मसीह जब ओकर बीच में आ जाए, सामने आ जाए और कहल कि तोहर मन व्याकुल ना हो, तोहर मन विश्वास करा, मैं ही को कहल। तो भी मोर प्रियो, मन डराए जान, भयभीत हो जान कि। और जब पतरस देखेल यीशु मसीह के तो ओकर मन में पूरा उछेल उठेल कि सचमुच में यीशु मसीह है के कहल। और जब उन देखेल तो भी देखेन यीशु मसीह के तो विश्वास करे ना और यीशु मसीह पर विश्वास करेन। तो पतरस जे रहल वो पानी में चल के आवे खोजल यीशु मसीह के पास में। तो यीशु मसीह के पास में आवे खोजल। तो मोर प्रियो, हमें थोड़ा सा